नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त सिंधड़ी सब डिवीज़न जी समूरी शाखनि ऐं वाटर कोर्सनि खे हिकु हफ़्ते लाइ बंदि करण ख़िलाफ़ सिंधड़ी चौक ते एहतजाज। खिपरो सांगड़ में प्रकाश रोड ब्लॉक, टायरनि खे बाहियूं, ट्रैफिक मुअतल। आतना मौरी जा आबादगार पीराणो महर, लाखो मंगरियो, रज़ाक राहू, राशिद राहू, रमज़ान राहू जी अॻवानी में एहतजाज जारी। रिपोर्ट मोहम्मद यूसुफ दर्स मूजिबि आबादगारनि चयो त मिठड़ाऊ केनाल ते 50% खोट हुजण सबबि 15 ॾींहं ताईं पाणी रोटेशन प्लान तहत हले थो। नारा केनाल में अॼु बि 14,000 क्यूसिक वारी नारा केनाल में 9,000 क्यूसिक पाणी हले थो, पर असां वटि आपाशी अमलो 75% खोट जी बराबरि 21 ॾींहं खां पोइ पाणी ॾिए थो। पूरे महीने में हिकु वारो पाणी हलाइण असांजी ज़मीनुनि खे बंजर बनाइण आहे। हिकु तरफ़ तूफ़ान ऐं बरसातूं, ॿिए तरफ़ हथरादू वाराबंदी कई पई वञे। रोड ब्लॉक थियण सबबि सवें गाॾियूं बीहजी वयूं, मुसाफ़िर परेशान थी विया।